रेडियो मिरमिरे 89.4 मेगाहर्जया नेपाल भाषाया ज्याझ्वः झीगु सः न्यनेत च्वनादीपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना, जि सकृति साई। अले जि बुद्ध सन्साया। झीसं न्हियान्हिसं 10तांनिसें 11ता ई तक न्ह्याकाच्वनागु थ्व ज्याझ्वःयात न्यनेत च्वनादीपिन्त हाकनं छकः लसकुस। नाप झीत प्राविधिक कथं थौं ग्वाहालि बियाच्वंगु दु पासा दिवाकर चौधरी जु। धाःसा झीसं थौं झीगु ज्याझ्वलय् साहित्यकार, साहित्य ख्यलय् भचा, साहित्य ख्यलय् वय्कलं योगदान बियादीगु खः। वय्कः जितेन्द्र श्रेष्ठ, अले वय्कःयात रसिक नानं नं म्हसीका यानाच्वंगु दु। वय्कःलिसे झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। आः धाःसा दकलय् न्हापा झी थःगु हे पहया नेवाः राष्ट्रिय म्येपाखे वने, उके धुंकाः वय्कःलिसे खँल्हाबल्हा यायेत वयेगु हे जुइ। न्यनामि भाजु मय्जुपिं, हाकनं छकः लसकुस दु ज्याझ्वलय्, झीगु थ्व नेपाल भाषाया ज्याझ्वलय् थौं झीसं पाकथं ब्वनाच्वंगु जुल, जितेन्द्र श्रेष्ठ। वय्कः म्ये, अले साहित्य, अले गजल लगायत वय्कःपिनि यक्व यक्व कृतित वय्कःपिनं च्वयादीगु दु। धाःसा वय्कः भक्तपुर साहित्य समाजया सचिव नं खः। दकलय् न्हापां वय्कःयात लसकुस याये। जितेन्द्र दाइ, छितः यक्व यक्व लसकुस दु झीगु ज्याझ्वलय्। जितेन्द्र दाइ, छि हाल छु ज्यालय् व्यस्त जुयादिया? जि साहित्य च्वयेगु, अले अथे साहित्य स्टुडेन्ट, जि विद्यार्थी नं खः, नेपाली साहित्यके मास्टर्स यानाच्वना। थ्व साहित्य क्षेत्र वनेगु चाहिँ छितः मन चाहिँ गय् जुयाजुल? जि मस्तलिसें च्वयेगु बानी दत का। कथा च्वयेगु, कविता च्वयेगु, न्यने दइ, रेडियो न्यनेगु न्हापां, अले मेपिसं च्वःगु थेक न्यनेगु, च्वसुने अले झी समाजके थेक च्वयेगु, अनाया समस्यात थेक खने दत धाये च्वये मन दइगु का। च्वच्वं च्वच्वं व साहित्य जुवन का। धायेबलय् छगू नकतिनि छगू युवा जुल। अप्वः यानाः मनूतय्सं चाहिँ थ्व साहित्य चाहिँ म्येपाखे धाइबलय् चाहिँ भचा अथे पिरति नागय् जूपिं धइगु सोचे याइ। तर चाहिँ छि चाहिँ नकतिनिम्ह चाहिँ छम्ह जुझारु, छम्ह नकतिनिम्ह जुल। अले अय्सां तबि नं छिगुपट्टि थ्व साहित्य रचना कृति त जिमिसं स्वया। तसकं हे चाहिँ बांलाः। अले नेपाल भाषाया नं छिगु थ्व साहित्यत खना। अले छिसं थ्व साहित्य जति, गुलि नं छिपिन्सं चाहिँ थ्व कविता च्वयादिया, म्ये च्वयादिया, गजल च्वयादिया। हजुर। उखे चाहिँ छि मेन चाहिँ छिसं चाहिँ छुकेत चाहिँ स्वया चाहिँ थ्व च्वयेगु यानादिया ले? स्वयेगु धायेगु सिकं च्वयेगु झी नुगललिसें च्वयेगु धकाः छगू अथें वयेगु, प्लट वयेगु। समाजके खने दइगु, विभिन्न समाजया, झी समाजके जुइगु विभिन्न समस्यात, अले विभिन्न थ्व समाजके दुने च्वय् क्वय् धाइपिं, अथें जात भातया खँ ल्हाइपिं, अयो अयोया च्वय् क्वय् जुइगु। व समस्या खने दत धाये, अले व दिबा कविताया रूपके शब्द पिहां वइ, शब्द कविताया रूपके परिमार्जित जुजुं लिपा वं छगू थाय् काइगु। अय् यानाः च्वयेगु बिस्तारं च्वच्वं न्ह्यःने वने बानी लात। आः धाःसा छगू छु छितः यःगुपट्टि तसकं थ्व समसामयिक विषयलय् या छुं मेगु विषय छुं छकूचा तयाबी ला? झी थ्व गजल छगू च्वया तयागु दु जिं। झी नेवाः पाखे। झी नेवाः छाय् लिपा लात धकाः जिं छगू गजल च्वयागु दु। थुता जिं वाचन याये। झी नेवाः लिपा लात वा दाने वा। झी नेवाः लिपा लात वा दाने वा। थ्व देशय् झी नं न्हापां वा, वा नेवाः। थ्व पहिलो शेर जुल। झी नेवाःत लिपा लात। न्हापालिसें झीत फुक्कसिं लिपा लाकातःगु दु। झीपिं लिपा लानाच्वनागु दु। आः झीपिं लिपा लायेगु समय मखु थ्व, झीपिं नं दनेमाः धयागु सन्देश थ्वं बी धयागु आशा याना। झी मदुसा थ्व देय् न्हने वने दइ। झी मदुसा देय् गना न्हने वने दइ। फुक्कसिया खँल्हाबल्हा स्वांमा हने वा। झी नेवाः लिपा लात वा, दा नेवाः। थ्व देशय् झी नं न्हापां वा, वा नेवाः। झी संस्कृति थ्व देय्‌या मू तिसा खः। झी संस्कृति थ्व देय्‌या मू तिसा खः। गुलि मिखा तिस्येगु वा, का नेवाः। थ्व देशय् झी नं न्हापां वा, वा नेवाः। सोझा धकाः नेवाःपिन्त हेप्याइपिन्त थन। सोझा धकाः नेवाःपिन्त हेप्याइपिन्त थन। झी लँय् तगारो जुइपिन्त वा, था नेवाः। झी नेवाः लिपा लात वा, दा नेवाः। थ्व देशय् झी नं न्हापां वा, वा नेवाः। तसकं थ्व छिसं च्वयादीगु थ्व कविता जुल। गजल। गजल जुल। हजुर। थुगु गजलं ला तसकं चाहिँ झीगु छगू, झीगु नेवाः जातित तसकं बांलाःगुपट्टि चाहिँ सन्देश नं ब्यूगु दु। थ्व गजल गय् च्वया धाःसा, जब थ्व जनआन्दोलन भाग 2 जुल, अले देशय् थ्यंक स्वये, झी हे कपालय् चुयाः फुक्कं आन्दोलन न्ह्याकल मखु ला। अले झीत लिपा लाकाः अपिं दक्व न्हापा वन, झीत ला क्वय् क्वय् लाकादल। झी देय्‌या नायः धाःपिन्सं, अय् जुयाः थ्व गजल फुरे जुल जितः। धायेबलय् उपट्टि घटनायात चाहिँ छिं चाहिँ बांलाक चाहिँ नुगलय् तयाः, हजुर, चाहिँ च्वयागु जुल। विभिन्न चाहिँ कला क्षेत्र धइगु ला झीगु थ्व चाहिँ छगू न छगू विषयत चाहिँ छिं नुगलय् तल कि नं जिगु व कलाया रूपमा चाहिँ प्रस्तुत जुइ फइ नि। हजुर, हजुर। अले आः थ्व ला चाहिँ विशुद्ध झीगुपट्टि चाहिँ नेवाः जातिया लागि जुल। हजुर। अले समग्र देशया लागि नं चाहिँ झीसं चाहिँ नेवाः जातिं चाहिँ छु यायेमाः देशया लागि, हजुर, धइगु जुल। अथे अले थ्व समसामयिक पाखे चाहिँ छिसं चाहिँ जति नं चाहिँ जुयाच्वंगु नकारात्मक गतिविधित दइ, हजुर, परिवारय्, समाजय्, हजुर, उइत चाहिँ छिं फोकस याना च्वयादीगु मेगु छुं छगू चाहिँ तयादीत थ्याये। व पाखे कविता नं दु। जिं कविता त्यला छगू। ज्यू, अवश्य। थ्व कविताया शीर्षक दु तुम्ला व खसु। तुम्ला व खसुया सम्बन्ध थें झी देशया अवस्था नं अय् दु। तुम्लात जब खसु नकी कि अले क्वय् च्वंपिन्त खिउँइ। खिउँइ। थन कविता नं वइ धायेत्यंगु दु। सुरु जुइ। चान्हय्, चान्हय् जि बारदलि च्वना स्वयाच्वना। चान्हय् जि बारदलि च्वना स्वयाच्वना तुम्ला त्वइ ला धकाः। खः अमा, अन छंगु ख्वाः खनी ला धकाः। अहँ, अहँ अमा, मखं। जिं अना छन्त मखं। अना ला बरु हाकुम्ह खसु। अना ला बरु हाकुम्ह खसु छंगु हे लं जुका वन। जिं वयात न्यन, ए खसु, जिमि थाय् तुम्ला गबलय् त्वइ? खसुं मिखा झ्वझ्व ताका स्वल। च्वइमा द्वहं थें स्वल। अले छ्यं सांकल। जिं हाकनं न्यना, खसु, जिमि गबलय् तक थ्व खिउँ त्वालय् च्वनेगु हँ? वं छुकाप्यं सांकल, अले धाल, छंगु त्वालय् तुम्ला त्वकेगु खःसा छमि नायःपिनि बानी सुधार यायेमाः। छमि थःगु हे देय् व त्वालय् च्वनाच्वंगुपिनि आचरण सुधार यायेमाः। अले जक छमि अमा लय्ताइ, अले तुम्ला त्वइ। खसु दुनेलां अमानं चिच्यानं धाल, खः बाबु, खः। छमिसं यानाः, छमि नायःपिन्सं यानाः न जिं छमि ख्वाः स्वये खन, न छमिसं जिगु ख्वाः स्वये खन, न छमिसं जिगु ख्वाः स्वये खन। थुलि। यक्व यक्व बांलाः, तसकं चाहिँ तसकं एकदम भाव समेत याना च्वयातःगु जुल थ्व। तसकं नायःत चाहिँ भचा बल्लाःसा जक या चाहिँ झीथाय् चाहिँ थ्व अवस्थाके दइ मखु। अवस्थाके दइ मखु। तसकं चाहिँ तुम्लाया जः चाहिँ झीत दये फइ। हजुर। एकदमै बांलाः। रेडियो मिरमिरे 89.45 मेगाहर्ज छिपिन्सं न्यनाच्वंगु दु। थ्व खः नेपाल भाषाया ज्याझ्वः। अले झीसं थौंया ज्याझ्वलय् पाकथं ब्वनागु खः जितेन्द्र श्रेष्ठ, वय्कःयात रसिकया उपनामं नं म्हसीगु याइ। अले हाकनं खँल्हाबल्हा न्ह्याके। जितेन दाइ, थ्व छि थ्व साहित्य क्षेत्रय् एकदम संघर्षरत हे जुल छगू। तर झीगु थ्व देय् अवस्था ला थ्व साहित्य क्षेत्र उलि थाहां वःगु अवस्था ला मरु। थुके संघर्ष यायेत चाहिँ गुलि थाकुल साहित्य क्षेत्रलय्? थेक साहित्य धायेगु देशया, झी देय्‌या मू तिसा खः। तैपनि देय्‌या व लगाम ज्वनीपिन्सं साहित्ययात अथे मनं ध्यान ब्यू थें मच्वं। ध्यान ब्यू थें मच्वं। साहित्य च्वया च्वया, लक्ष्मी प्रसाद देवकोटाया खँ ल्हायेक। साहित्य च्वया च्वया वया जीवन गय् जक अप्ठ्यारो अवस्थाके गुज्रे जुल। झी देशय् साहित्ययात नं झी नायःपिन्सं राजनीतिपाखे यंकाः जोडे यानाः वहे अनुसार प्रयोग दक याइ जुल का। झी देय्‌या तिसा हे साहित्य धाःसा थ्व ला भचा देय्‌या मूपाखे तयाः छुं यानाः थ्वया सिस्टम छगू दय्‌काः न्ह्यःने वनेमाःगु का। साहित्यकारत साहित्य च्वइ, च्वइ, च्वइ लिपा वया जिन्दगी व साहित्य च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं लिपा एकदमै गये गुज्रे अवस्थाके व साहित्य वने धुंके अले सिसिलिं सम्मान याउ झी परम्परा द। वने धुंकाः सम्मान याइ। अब सम्मान यायेमाः धयागु खँ छिकं थ्व साहित्य, झी साहित्ययात गय् यानाः म्वाका तयेगु, साहित्य नं गय् यानाः परिवर्तन जुइ देश धयागु पाखे ध्यान तयाः सरकारं नं थ्वता मूपाखे ला विशेष पहल यानाः छगू नीति निर्माण याये दःसा बांलाइ। अवश्य नं चाहिँ इलय् ब्यलय् चाहिँ साहित्य सम्मेलन याइ। ततःधंगु चाहिँ सम्मेलन, तर चाहिँ राष्ट्रियपट्टि चाहिँ राष्ट्रिय रूपमा चाहिँ गबलें गबलें जक याउ स्यू। हजुर। लास्टय् चाहिँ छिसं नकतिनि हे धयादी थें, साहित्यकार जुल, कविकार जुल, इमिगुपट्टि चाहिँ महत्त्व चाहिँ सी धुंकाः जक बियाच्वं। झीसं चाहिँ इतिहास हे जुल थ्व। थ्व परम्परा हे जू थें जुल। परम्परा हे जुल। अले अखेपाखे झी प्रज्ञा प्रतिष्ठान धयागु दु। अन मेया हलिमहाली दौपिं तक च्वनाच्वंगु दु का। झी नेवाःपिं भचा सक्रिय जुइपिं पासापिन्त अन थाय् मरुगु। अन कि राजनीति नियुक्ति यानाः मनूत जुल। वास्तविक साहित्यकारत अन मलाक। वास्तविक साहित्यकार मलासे चाहिँ मेमेपिं चाहिँ विभिन्न मेमे ख्यलं चाहिँ अन छौ पावर व पहुँचया भरय् चाहिँ अन च्वना च्वनाच्वन। धायेबलय् चाहिँ साहित्य रचना, सिर्जना याइपिं धाःसा चाहिँ फुक्क पिने च्वनाच्वंगु दु। अले थ्व नेवाः साहित्यकारतय् अवस्था गय् च्वं छिगुपट्टि चाहिँ एंगलय् स्वयेबलय्, विचारं स्वयेबलय्? झी नेवाः साहित्य एकदमै धनी दु। धनी दु, तर पिने पिकाये मफुत जिमिसं। दुने ला एकदम धनी जू। च्वइपिं आः झी नेवाः टोलय् स्वयेसा नं, झी दुने दुने थेक बुझे जुयावःसा नं, छौ टोलय् सुमा प्यमा साहित्यकार पिहां वइगु। तर अनत पिने हइपिं मदु। आः झी मेपिने मेपिने जूसा, झी नेवाः सिकं मेपिने पाखे स्वयेगु खःसा, अमि छौ छुं च्वयेगु थालासा अमि ततःधं मिडियाके, ततःधं अथेंके फुक्कसित पिने पिकाये हइ, अले अमि छौ छुट्टै गुट दय्‌कै, अयो दय्‌कै। झी अयो छौ एकत्रित याउ, एकत्रित याउ अथे सिस्टम चाहिँ भचा मरु ला धाउ थें च्वंगु। झी नेवाःत साहित्यकार, झी नेवाः साहित्य एकदम धनी दु, तर पिने पिकाये मफुत। सुलाच्वंगु छौ ओझेलय् लानाच्वंगु छौ ल्यूने किपालय् लानाच्वंगु थें जुल। हजुर। कि छौ छायालय् लानाच्वंगु थें जुल। अवश्य नं न्यनामि भाजु मय्‌जुपिं, झीगु नेवाः ख्यलय् नं यक्व यक्व योगदान बी फुपिं, यक्व यक्व क्षमता दुपिं, क्षमतावान झी नेवाः काय् मस्त, म्ह्याय् मस्त नं दु। तर नं नकतिनि जितेन्द्रजुं नं धाःथें वय्‌कःपिं भचा ल्यूने लानाच्वंगु दु धायेबलय् झीगु थ्व ज्याझ्वःया मुख्य उद्देश्य धइगु नं थथे ल्यूने लानाच्वंगु गुलि नं चाहिँ कला दुपिं मनूत खः। व मनूतय्‌त झीसं चाहिँ थुगु ज्याझ्वः मार्फत झीसं चाहिँ न्ह्यःने हयेगु झीगु मुख्य उद्देश्य खः। छिपिनिगु नं अय् कलाया छुं छिपिनिके दु खःसा, छिपिन्सं झीगु ज्याझ्वःयात चाहिँ पासा थें जुइ। अले उगु ज्याझ्वःपाखें हे चाहिँ छिपिनिगु सुलाच्वंगु कला कृति पिन्त चाहिँ झीसं चाहिँ बांलाक चाहिँ प्रस्तुत याये फइ धाःसा हानं खँल्हाबल्हा न्ह्याके। अले आः धाःसा छितः यक्व हानं मेगु छगू तयादी ला धइगु इनाप याये। ज्यू, गजल तये ला? हजुर, अवश्य। झी थ्व द्वन्द्व सिधुंकाः शान्ति वल मखु ला। आः हानं द्वन्द्व सिर्जना जुइ ला धकाः ग्ययेमाःगु अवस्था दु। संविधान बने जुइगु अवस्था मखना। आः म्हिगः म्हिगः नं अमि सहमति मजूनि, नायः नायःपिनि। वय्‌पाखे आः झी शान्तिया लां वनेमाः धकाः जिं छगू गजल च्वयागु दु। थ्व भचा लय्‌के तये ला? ज्यू। तत्कालै लय् दय्‌कू जुया, छुं स्यंसा माफी फ्वनाच्वना। बुद्धं दय्‌कूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। बुद्धं दय्‌कूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। बुद्धं क्यंकूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। थ्व पहिलो शेर। दोस्रो शेर के हुने। मन शान्तिमा शान्ति जुइ, मन शान्ति जूसा म्ह शान्ति जुइ, म्ह शान्ति जूसा देय् शान्ति जुइ। मन शान्ति जूसा म्ह शान्ति जुइ, म्ह शान्ति जूसा देय् शान्ति जुइ। बुद्धं ल्यंकूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। बुद्धं दय्‌कूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। बुद्धं क्यंकूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। तेस्रो शेर दु। थ्व झी शान्ति भूमिके, थ्व झी बुद्ध भूमिके, अशान्त ल्वइ मखुना। थ्व झी शान्त भूमिके, थ्व झी बुद्ध भूमिके, अशान्त ल्वइ मखुना, अशान्त ल्वइ मखुना। हाकनं छगू शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। शान्ति, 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 शान्ति जप यायेनु फुक्कसिनं। शान्ति, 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 शान्ति जप यायेनु फुक्कसिनं। मेपिन्सं स्यंकूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। मेपिन्सं स्यंकूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। बुद्धं दय्‌कूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। बुद्धं क्यंकूगु शान्ति हलं झीपिं वनेनु न्हापां न्हापां। थुलि। एकदमै चाहिँ थ्व शान्तिया सन्देशमूलक चाहिँ गजल छिसं च्वयादिल। न्यनामि भाजु मय्‌जुपिं, वय्‌कलं छगू देशया आःयागु परिस्थिति चाहिँ नुगलय् तयाः थुगु शान्तिया सन्देशमूलक गजल वय्‌कलं तयार यानादीगु खः। उइत वय्‌कलं भचा संगीतमय तरिकां नं प्रस्तुत यानादिल। अवश्य नं चाहिँ भगवान बुद्धया जन्म जूगु थुगु भूमि धकाः धाइ। तर झीगु राज्यया मुख्य निकायलय् च्वनीपिं अग्रजकर्तापिं धाःसा थुगु चाहिँ थ्व भगवान बुद्ध जन्मे जूगु देशय् जुइमाःगु छु ले? न त भगवान बुद्धया लँपुइ वय्‌कू जूपति झीसं खनाच्वंगु दु, न त चाहिँ झीगु देशय् धात्थें चाहिँ शान्ति जुल धकाः नुगलय् तये फुगु दु। धात्थें चाहिँ आः धाःसा झीगु ज्याझ्वःया दिपाया ई जूगु दु। न्यनामि भाजु मय्‌जुपिं, थौं झीसं झीगु ज्याझ्वलय् भक्तपुर साहित्य समाजया सचिव नाप साहित्य ख्यलय् योगदान बियाच्वंम्ह भाजु जितेन्द्र श्रेष्ठलिसे खँल्हाबल्हा न्ह्याकाच्वनागु जुल। थ्व खँल्हाबल्हा न्ह्याके न्ह्यः झीगु ज्याझ्वलय् दिपाया ई जूगुलिं दिपा लिपा हाकनं वय्‌कःलिसे खँल्हाबल्हा यायेत वयेगु हे जुइ। आःयात धाःसा दिपा। फुक्क भाषा, फुक्क जातिया मंकाः सफू। फुक्क भाषा, फुक्क जातिया मंकाः सफू। रेडियो धिमिरे। रेडियो धिमिरे। 106.4 मेगाहर्जय् थ्व रेडियो मिरमिरे खः। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना न्यनामि सकल भाजु मय्जुपिं, छिपिन्सं न्यनाच्वनादीगु दु रेडियो मिरमिरे 89.4 मेगाहर्ज नेपाल भाषाया ज्याझ्वः झीगु सः, जि सकृति, अले झी सहकर्मी बुद्ध शरण जु नाप धाःसा झीसं थौं झीगु ज्याझ्वलय् साहित्यकार नाप भक्तपुर साहित्य समाजया सचिव जितेन्द्र श्रेष्ठलिसे खँल्हाबल्हा न्ह्याकाच्वनागु जुल। जितेन दाइ, छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना झीगु ज्याझ्वलय्। ज्यू। जितेन दाइ, हजुर, थ्व साहित्य क्षेत्रलय् व न्हापायु छियु पालय् व क्रेज व आयु बुइ व युवातय् क्रेज चाहिँ गुलि पाः? थ्व साहित्य क्षेत्रलय्। क्रेज ला दु। न्हापा थ्व झी अनलाइन मिडिया, इन्टरनेट धायेगु कमी दउगु मखु ला। उ जुया सफू ब्वनीपिं अप्वः दउगु। आः थ्व सफू ब्वनीपिं दु। झी थ्व इन्टरनेटया पहुँचय् मरुपिं, पिने पिने सफू ब्वनीपिं दु। तैपनि भचा थ्व इन्टरनेटया जमाना नं याना पाठकया ट्रेन्ड भचा चेन्ज जू थें च्वंगु। अय्‌जुया क्रेज दु, मरु मखु। आः नं क्रेज दु। तैपनि व क्रेज दउपिं पाठक दक्व मखु, च्वइपिं नं दु। च्वइपिन्त नं झीसं छगू दबू दय्‌के मफुत का। अले झी दबू हे तयार मजुसे मखु ला, च्वइपिं, थ्व पाठकपिन्त गय् व्यवस्थापन यायेगु धयागु चाहिँ समस्या दु का। मुख्य याना चाहिँ झी थ्व ब्वनामिपिं या चाहिँ व्यवस्थापन झीसं याये मफया जुल। हजुर। झीसं ला ब्वनामिपिं गुलि दु। हजुर। आःतक धइगु नेपाल भाषाया पक्ष व मदयाच्वंगु थें च्वं। हजुर, हजुर। अले थौंया चाहिँ हाकनं आः तेस्रो जुल। हजुर। स्वक्वःगु पति चाहिँ छुं कृति न्यनेत। रचना ला? हाँ, रचना लगायत। म्ये तिनि सा। म्ये, ज्यू। थ्व मोहनी वसुली झी हरेक झी नेवाः दक्व मखु, हरेक नेपालीया समस्या दइगु परिवारके मखु ला। उता चाहिँ म्येके उतारे याउँगु। थ्व मोहनी स्वन्ति वसुली मोहनके गय् समस्या जुइ छेँ, वया परिवारके गय् असर जुइ धकाः मस्त ला लय्ताइ। वया अभिभावकपिनि जिम्मेवारी दइ नि, हला। उता च्वयागु दु थन। थें सुरु जुइ। मोहनी वल, स्वन्ति वल, नखःचखः फुक्कं वल। मोहनी वल, स्वन्ति वल, नखःचखः फुक्कं वल। मचाखचा लय्‌लय्‌ताल, जिता दसा ख्वये वल। मोहनी वल, स्वन्ति वल, नखःचखः फुक्कं वल। थ्व स्थायी धाइ न्ह्यःने। अन्तराके दु, पहिलो अन्तरा। फुक्कसिया छेँ, फुक्कसिया छेँ जाय्‌का खा दुकु म्ये चिनातःगु। सागु भिंगु दय्‌का तका थःथः मनू ब्वनापौ। मोहनी वल, स्वन्ति वल, जिता दसा नुगः ख्वल। मोहनी वल, स्वन्ति वल, जिगु दसा नुगः ख्वल। मचाखचा लय्‌लय्‌ताल, जिता दसा ख्वये वल। थ्व म्येया नियम अनुसार अन्तरा धायेगु दइ। दोस्रो अन्तरा दु। साहु वइ, साहु वइ न्हिन्हि लुखाय् पुलेमाःगु थना कायेत। साहु वइ न्हिन्हि लुखाय् पुलेमाःगु थना कायेत। छु नकेगु, छु तिकेगु, जिगु काय् म्ह्याय् मिसायात। मोहनी वल, स्वन्ति वल, मिखा जाय्‌का ख्वपि वल, मचाखचा लय्‌लय्‌ताल, जिता दसा ख्वये वल। थुलि। तसकं बांलाःगु थ्व म्ये, नुगलय् थीपति यक्वसियां चाहिँ छेँया मुली जुल। हजुर। मुलीपिन्त चाहिँ आपालं चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ समस्या वयेत्यंगु या चाहिँ दुनुगलंनिसें चाहिँ थीगु थुगु म्येत तसकं बांलाः। अले जितेन दाइ, थ्व जुन थ्व साहित्य क्षेत्रयु छि ला छम्ह थ्व साहित्य लागाय् यक्व जुयाच्वंम्ह मनू जुल। थ्व साहित्य क्षेत्र जक च्वनाः व जीवनयापन याये थाकुइ धाइ नि। थ्व चाहिँ छिं छु धयादी थुके चाहिँ? थ्व झी व नं झी नेवाः साहित्य थ्व पाखे ला झन हे थाकु। आः थ्व झी नेपाली साहित्य पाखे ला भचा च्वयाः जीवन धाने फइ जुल धाइपिं लेखकत वःगु खः। तर अमिसं धाःगु थें मजुनि। अमिसं धाःगु थें जुयात ला थन फुक्कं साहित्यकारया छगू फेरिस्त तयार यानाः अमिसं सरकारं छगू ज्या यायेमाल। अमिसं छुं हे ज्या मयानि। आः थन च्वइपिं, छमा निमा च्वइपिन्सं प्रकाशकत माला अथें पिकां भचा किताबके होहल्ला याना, मिडियाके पहुँच दउपिन्सं होहल्ला याना किताब मिया, अले मेउ मेउ अंक पिकाना याइपिं नं दु। अमिसं चाहिँ छु धाइ धाःसा, आः साहित्यकारतय्सं च्वया नये फइगु जमाना वल धाये धुंकूगु दु का। तर अयो समस्या व अमिसं धाउ खँ आःतक अय् मिले जुइ मखुनि का। पहुँच दुपिन्सं चाहिँ पहुँच दुपिन्सं याइ। आः पहुँच मरुपिन्सं, व नं झी नेवाःपाखे, झी नेवाः साहित्यके ला च्वया नये फइगु अवस्था मरु। मरु। अय् जुया आः जिमिसं छौ न्हापा नं छकः थ्व छौ साहित्य सम्बन्धी संस्थानं याउ खः। आन्दोलन थें छौ समस्या उजागर यायेत आन्दोलन याउ दु, व गना थ्यन मस्या। अब साहित्यकारतय्सं नं छौ क्राइटेरिया दय्का, अथें जीवनभर च्वयेगु अवस्था सिर्जना याना, अमित नं पेन्सनया व्यवस्था यायेमा, निवृत्ति भरणया व्यवस्था यायेमा, गुलि वर्ष अथवा क्राइटेरिया दय्का सरकारं छौ व्यवस्था यायेमा धकाः अमिसं आन्दोलन उठ्यातःगु दु। छौ संस्था जिं नां ल्वःमन। व अय् याये दुसा चाहिँ थ्व झी साहित्य लिपा तक म्वाकातये फइगु चाहिँ खना का जिं। थ्व साहित्य, झीसं चाहिँ पुलांगु इतिहास स्वयेबलय् धाःसा साहित्यकार जुल, थ्व म्ये च्वइम्ह म्येया रचनाकारपिं जुल, हजुर। गजलकारपिं जुल, वय्कःपिनिगु जीवनया इतिहास स्वयेबलय् धाःसा तसकं हे ग्यानापुइच्वंगु इतिहास दु। हजुर। लास्टय् वय्कःपिं जीवनया अन्त्य अन्त्य थ्यनीबलय् तसकं हे चाहिँ ग्यानापु जुल। अवश्य नं चाहिँ झी नेवाः न्ह्यलुवातय्सं नं चाहिँ थुगु चाहिँ सःयात चाहिँ थ्वय्काच्वंगु दु धाःसा चाहिँ आः धाःसा छिं नकतिनि धयादी थें आः व्यवस्था यायेत्यंगु दु धकाः धाल। तर गबलय् व्यवस्था याइ, अझ गनं जू मरुनि। दक्वं हे झी नेवाःत मुन धाःसा अवश्य जुइ ला? जुइमा। झी थथे जुल, आः थ्व सत्तापाखे वने न्ह्याम्ह वंसां नं झी कपालय् चुया, झी छ्यलय् चुया वनीपिं धायेगु खालि झी नेवाः सिकं मेम्ह हे मनू वनीगु जुल का। झीत झीगु छ्यलय् चुया मेम्ह वनीगु जुल। झी अथे आवाज कायेत, झी मत कायेत चाहिँ झी इस्यु उठ्यां बी अमिसं। अले अपुं च्वय् वंसेंलि फुक्कं लुमंकाः बीगु। अथे यात झी हे आः नेतृत्व चाहिँ झी नेवाःतय्सं यायेमाः धयागु बुझा थ्व आः थौंया समस्या खः ला, आवश्यकता खः ला थें च्वंगु। अवश्य नं राज्य सत्ता चाहिँ मुख्य चाहिँ थासय् चाहिँ झी नेवाःत हे जूसा चाहिँ थ्व झीगु आय ख्यः, झीगु मतलब कला संस्कृति थ्व कविता ख्यःयात चाहिँ अवश्य नं चाहिँ लिपा तक नं चाहिँ तसकं बांलाक चाहिँ म्वाके फइ। हजुर, साहित्यपाखेया क्षेत्र सरकारी विभिन्न निकाय दु। व पाखें नं झी नेवाःतय्सं न्ह्यःने छ्वये फुसा छुं झी समस्या समाधान जुइ ला। अले थ्व साहित्य क्षेत्रत चाहिँ झी नेवाःतय्सं चाहिँ गय् यानाः मूल्यांकन याःगु खः छिं चाहिँ? आः झी नं छौ मूल्यांकन यायेगु छौ अथे क्राइटेरिया ला जिमिसं दय्के माः, दय्के मफुनि। जस्तै मेपिं नेपाली साहित्यके दय्कातःगु दु, मेपिन्सं मखु ला। आः जिमिसं नं न्हू न्हू छु प्रयोग याना, गय् याना जुल, नेवारी साहित्यत नं एकीकृत याना मूल्यांकन यायेगु, बांलाःगु च्वमित स्याबासी बीगु, अमित प्रोत्साहन बीगु, बांमलाःगु अथवा छु च्वये मसःगु पासापिन्त च्वये स्यना न्ह्यःने थनेगु। हौसला बीगु ज्या चाहिँ जिमिसं यायेत ढिला जुल का। अले थ्व भक्तपुर साहित्य समाजया सचिवया हैसियतं चाहिँ छिं चाहिँ थ्व साहित्य क्षेत्रत उत्थान यायेत चाहिँ छु छु याना? आः जिमिसं नं दत, अखुन्हु हरेक महिनाया अन्तिम शनिबारके झीसं साहित्यिक कार्यक्रम याना वयाच्वंगु। ख्वपय्पाखे, ख्वपय् झी न्हापा घुमन्ते धायेगु चाःहिलेगु साहित्यिक कार्यक्रम यानाच्वना। अन चाहिँ जिमिसं महिनाया अन्तिम शनिबारके गबलय् नेवारी साहित्य सम्बन्धी नं जू, गबलय् नेपाली साहित्य नं जू, फुक्कसित झीसं साहित्यकारतय्त दुहां वयेगु खापा चाहिँ खुल्ला याना का फुक्कं साहित्यकार। झी नेवाः नं वये दत, अथे फुक्कं जातया वये दत, व चाहिँ छौ फ्री यानातयागु दु। अन अले झी आः 49औं कार्यक्रम अखुन्हु सिधल का, थ्व वं महिनाया अन्तिम शनिबार सिधल। थ्व ज्याझ्वः न्ह्याकेबलय्, साहित्यिक ज्याझ्वः न्ह्याकेबलय् चाहिँ राज्यया निकायत जू, जस्तै भक्तपुर नगरपालिका दु। हजुर। उगु नगरपालिकां झीत चाहिँ गज्याःगु किसिमया पति चाहिँ ग्वाहालि बियाच्वंगु दु? अयो ग्वाहालि धायेगु साहित्यपाखे खासै ग्वाहालि मरु, बरु समाजके दइपिं विद्यालय, विभिन्न स्टेकहोल्डरत दइ समाजके दइपिं। अयोपिसं बरु भचा ग्वाहालि बियाच्वंगु दु, जीबी सः अयोपिसं संस्थापिं दु। तर नगरपालिकापाखें ला खासै ग्वाहालि मरु। मरु। आः झी हे सक्रिय जुया, अब साहित्यपाखे अथें नं थ्व सृजनशील दक्क जुल मखु ला, कमाय् यायेगु थाय् मखुत नि। झी ला थ्व त्याग यायेगु थाय् जुल। झी सृजना क्यंक समाजके परिवर्तनया लागि, परिवर्तनया लागि नयाँ पुस्तात गय् तयार यायेगु धयागु दत। व पाखे आः नगरपालिकां स्वयेमाःगु खः, खासै ध्यान ब्यू मखं। आः जिपिं अन छगू साहित्य समाज टोली दु, आः झी फत्ताले फुक्कं पासा मुना हरेक महिना अन्तिम यानागु दु। आः स्वर्ण कार्यक्रमया लागि तयारी यानाच्वंगु दु। आः मोहनी स्वन्तिपाखे जुइ व प्रोग्राम। अले छिं थ्व नेपाली भाषा लगायत चाहिँ छगू मेगु जनजातीय भाषा तामाङ भाषाय् नं छिं चाहिँ मेगु मेगु नं अझ नं चाहिँ छिं रचना यानादीगु दु। उगु न्यनेबलय् चाहिँ धाःसा झी नेवाः दाजुकिजापिं धाःसा भचा आजु चाइ ला। अले थ्व गय् याना जुल ले? थेग थ्व संगत जुइगु खनिको। जि न्हापा जिगु जन्म ला सिन्धुपाल्चोकी जू। सिन्धुपाल्चोकी स्याउले बजार दु। अन झी फुक्कं यलय्, ख्वपय्, अले थ्व संक्वय्, येँय् ला वनाच्वंपिं झी नेवाःपिं दुगु। अन झी तःधंगु बस्ती दु, 80-90 घरया बस्ती दु। झी सदरमुकाम ला अथे 6 किलोमिटर च्वय्। अले अन जिगु जन्म। अन ला जि जब उच्च शिक्षाया क्रमके येँ वयेन, येँ ला अबलय् जिं न्हापा पत्रकारिता यानाच्वना। अले अन वय्‌पाखे द्वन्द्वकालया अवस्थाके जि विस्थापित जुया सिन्धुपाल्चोके वनागु। सिन्धुपाल्चोक जि छेँय् मच्वना, थ्व मेलम्ची धाइपाखे च्वय् नवलपुर गां दुगु। नवलपुरपाखे च्वना जि 2-3 वर्ष अन जिगु किजाया बिजनेस नं दु। बिजनेस अन च्वना, बिजनेसया क्रमके अन च्वनीबलय् अन अप्वः साँय् पासापिं दुगु। अब अपिं नाप संगत यानाः साँय् भाय् सलगु। अन च्वना च्वना अले हाइकुत च्वयेगु याना, अन छगू साहित्य समाज नं दु, अन नं सक्रिय जुया ज्या यानाच्वना। अले झी सिन्धु साहित्य समाज धयागु दु का, जि वय् अध्यक्षके अन गठन याना ज्या यानाच्वंगु नाप। अले थ्व चाहिँ जस्तै छिगु मां भाय्‌सिके पिने लाःगु थ्व साहित्य मध्ये चाहिँ छिं नकतिनि चाहिँ तामाङ भाषाया धाल नि। दु, दु, थे जुल। मां भाय्‌सिके पिनेया साहित्य च्वइबलय् नं छुं जुइ मखु। तर झी साहित्य नं अमिसं च्वयाच्वंगु दु। छमा दु कवि, झी ख्वपय् दुगु। आ वता चाहिँ अमिपाखे ला थपिनि मां भाय् दक्व च्वयेमाः धकाः दबाब वयाच्वंगु दु। वं नेवाः भाय् च्वइगु। वय्‌कः तामाङ। तामाङ जूसां नं वं नेवाःपाखे खालि ख्वपय् झी नेवाःया संस्कृति मिथकत प्रयोग याइगु। वता आरोप नं वःगु खः। अय्‌जूसां नं मखु, कवि धाइगु अथे न्ह्याबलें नं झी जहाँ पुग्दैन रवि त्यहाँ पुग्नुपर्छ कवि धाइगु नि। पुग्दछ कवि र पुग्नु पनि पर्छ मखु ला। अथे धाइगु नि। तर झीपिं थ्यनेमाः, कवि जुसेंलि छगू परिधि दक्व च्वने मज्यू झी। फुक्कं भाय् नं सीकेमाः, फुक्कं अथे नं याकेमाः। फसा झीसं इङ्ग्लिस नं च्वये नु। इङ्ग्लिस नं च्वया झी नेवाः साहित्यत च्वये छ्वये नु या। वता झी नेवाः च्वये नु, अन ला इङ्ग्लिसके रूपान्तरण याये नु। मखु ला। गय् याना जुल झी नेवाः साहित्य उत्थान यायेगु खः। जिं न्हापा व हाइकु नं नेवाःके नं च्वया तयागु खः। अन ला लिपा मज्यू, अब तामाङ भाषाके नं च्वयेमाल धाल पासापिसं, का का च्वये धकाः जिं व छगू कृति तयार नं याना तयागु दु। अले च्वयेताल कृति, जि थ्व नेवार भाषा झी मां भाय्‌या चाहिँ गजल संग्रह तयार दु, पिकायेत, पिकाये चाहिँ मफुनि अथें तया तयागु दु। लगभग तयार याना तयागु दु। अले तामाङ भाषाया नित्वाःचा आः झीसं म्हुतुइ वः छित। छिसं च्वयादीगु पति। व भचा हाइकु खः, भचा कण्ठ मदु ला। भचा चाहिँ व चाहिँ स्वया हे जक चाहिँ ब्वनेमाःगु जुल। आः धाःसा मेगु छुं तयादी छिगुपाखें? ज्यू, छकू कविता तये ला। थ्व झी देशय् साहित्यकारतय्‌त बीगु सिरपाः खासै पारदर्शी मंकाः का जितः चाहिँ। अले जिं सिरपाः बीगु थें प्रोग्राम धया जितः कविता प्रतियोगिता अय् धया भाग काये मन मदुगु। आः तक काः नं मकाये जिं। प्रतियोगिता धयागु जुइ मज्यू धयागु जिगु मान्यता का। अले जिं व सिरपाःया विषयय् च्वयागु। आः प्रतियोगिता याःसां नं गय् जुल धाःसा बांलाक याःसा ला ज्यू का। सुता हिरो दय्केगु, वया अनुसार दक्व प्रोग्राम याइगु जुल का। अय् जुया वया सिरपाःया विषयय् जिं छगू कविता च्वयागु दु का। व कविता वाचन यायेगु। शीर्षक दु सिरपाः। जितः म्ये सिरपाः। जितः म्ये सिरपाः, आः थौंया सिरपाःके थ्व देय्‌या विकृति व विसंगति नं। जितः म्ये सिरपाः, आः थौंया सिरपाःके थ्व देय्‌या विकृति हो, विसंगति न हो, बागमती बरु सफा जुइ धुन नि ला। बागमतीया ढल न हो, थ्व बागमती सफा मजूबलय् च्वयागु कविता ला। म्ये जिता शिल्पा, छंगु काय्‌यात ब्यु, छंगु म्ह्याय्‌यात ब्यु, छंगु अभात ब्यु, छंगु जिचात ब्यु, छंगु काय्‌चात ब्यु, छंगु म्ह्याय्‌चात ब्यु, म्ये जिता शिल्पा। छं छु स्यू पासा? छं छु स्यू शिल्पायागु महत्व? थ्व देय्‌या महत्व छं छुं हे मस्यू, झी देय्‌या संस्कृति। चान्हय् चान्हय् ख्वाः ब्वइम्ह पिने म्हस्वके तिका ब्यु शिल्पा। चान्हय् चान्हय् ख्वाः ब्वइम्ह पिने म्हस्वके तिका ब्यु शिल्पा। मनू स्याइपिन्त तिका ब्यु, मनू स्याकइपिन्त तिका ब्यु। थ्व देय्‌या मेगु बिचाः यानातःगुपिन्त तिका ब्यु, छाय्‌धाःसा आथंया शिल्पा नं अज्याःगु हे फ्वनाच्वंगु दु। धाइपिन्सं मस्यू थें यानाः अथे हे धायाच्वंगु दु। शिल्पा इनेगुपिन्सं नं अथे हे यानाच्वंगु दु, छाय्‌धाःसा थ्व ई झी इमानदारपिनि मखु। अय् जुयाः जितः म्ये शिल्पा अम्तय् ब्यु, अम्तय् ब्यु, अम्तय् ब्यु। यक्व बांलाः, थ्व शिल्पा ब्यु नं चाहिँ पारदर्शिता मरु, अले भचा चित्त बुझे मजू जुल। थःथः मनूपिन्त जक ल्ययाः चाहिँ ब्यूगु धइगु चाहिँ छगू नुगलय् तयाः छगू जुल। धासें झीगु ज्याझ्वःया करिब करिब ई नं क्वचाःगु जुल। दकलय् लिपा जितेन दाइ, थ्व साहित्य क्षेत्रलय् संघर्षरत युवातय्‌त छिं छु सल्लाह सुझाव बियादी, चिचाधंगु बिचाः तयादिसँ। झी फुक्कं मिले जुयाः झी नेवाः साहित्ययात उत्थान याये नु, अथे न्हू न्हूपिं पासापिं वयाच्वंगु दु, अमित नं थाय् बिये नु, अमित गने हये नु। पुलांगु पुस्ता ला दइ दु, न्हू पुस्तापिन्त नं गने हये दःसा झी नेवाः साहित्य भचा गने वने दइ ला। अले थौंया थुगु ज्याझ्वः करिब क्वचाःगु दु, नकतिनि सहकर्मी पासां नं धयादिल। थःगु ज्याया व्यस्तता बावजुद नं जिमि निमन्त्रणा स्वीकार यानाः स्टुडियो तक झायादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु। मिरमिर रेडियो परिवारत नं यक्व यक्व सुभाय्, अले छि बुद्ध सर, अले बहिनी। सकृति। सकृतित नं यक्व यक्व सुभाय्। धासें न्यनामि भाजु मय्‌जुपिं, थौंया थुगु ज्याझ्वः ई धाःसा क्वचाःगु दु। थौं झीसं झीगु ज्याझ्वलय् भक्तपुर साहित्य समाजया सचिव जितेन्द्र श्रेष्ठ, वय्‌कः छम्ह साहित्यकार खः धाःसा वय्‌कलं थीथी स्वपु नं च्वयादीगु दु। नेवाः साहित्य क्षेत्रत उत्थान यायेत छम्ह योगदान बियाच्वंम्ह भाजु जितेन्द्र श्रेष्ठलिसे झीसं थौं खँल्हाबल्हा न्ह्याकूगु जुल धाःसा झीगु ज्याझ्वःयात न्यनाः साथ बियादीगुलिं न्यनामि सकल भाजु मय्‌जुपिन्त नं दुनुगलंनिसें सुभाय्, नापं प्राविधिक पासा दिवाकर चौधरीजुत नं सुभाय् बिसें जि सकृति। अले जि बुद्ध स्वरु छैया। बाय्‌त उजं बियादिसँ। सुभाय्। सुभाय्।